रजा। हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और करिए जितना हो सकल बा। हम कितनी अच्छी अच्छी वीडियो लागत आनी हो रजा, जेकरा जेकरा का हमरा से बात करे के बना हो रजा, मेंबरशिप ज्वाइन कर ली हो प्राइवेट वाली लाइन में आवे खातिर। ठीक बा, हम अच्छी अच्छी वीडियो लागत आनी हो रजा, तोहरा के पता बा। अरे रजा जी बजवाजी के नवाजी, बजाई के ना हो करे बजा ली। अरे दिन बात कटिए जला कटी नहीं रात हो। आ देख दे अंदर है नहा तो वाली हो रजा साथ में। साथ में नहा तनी आई, बहुत ठंडा ठंडा पानी बा हो रजा। हे रजा जी बजवाजी के नवाजी।